घर ला चलाए के लिए लड़की मन ला पढ़े लिखे होना जरूरी हे। हालांकि टुरा मन अनपढ़ रही तभो ले चलही। हाँ, टुरा मन ला अनपढ़ रही कहत हस, त बाद में तोर बाबू ह तोर बर सरकारी नौकरी वाला डौका थोड़ी ना खोजही। फेर बता, नहीं पढ़ां मैं, आजे टीसी निकलवाहां। अउ बाद में फेर तोही के शादी करिहां, करबे ना? भाग रोगहा, तैं नौकरी पा जाबे ना, तभो ले तोला शादी नहीं करां। हाँ तो कार्यक्रम के घनसई ला आगे बढ़ाते हुए मैं बुलाना चाहत हाँ भैया डांसर वाला को। डांसर वाले भैया, प्लीज जल्दी से जल्दी इस स्टेज में पहुंचने की कृपा करें। ओ दार वाला पूरा करिया, तहूँ नाम लिखवाए हस रे? हाँ यार भैया, तू ए साल महूँ हा नाम लिखवाए हाँ। ओ साल गाना गाए रहे ना, त 200 रुपया देहे रहिसे, ओकरे जूता ले रहे, त मोर दाई ह जानिस ना, त बहुत खुश होइसे। ओकरे बर एसो घलो नाम लिखवाए हाँ। ठीक ठीक, जा त यार दार वाला जल्दी। भैया दार वाला की अनुपस्थिति में मैं हमारे प्यारे परम आदरणीय करिया काका को मंच पर बुलाना चाहूंगा। हे, अब मैं तो हवं यार, मैं तो हवं यार। जा रे, जा रे करिया, नहीं तो तोर इनाम छूट जाही आज। भारत माता की जय। अउ जे जय नहीं कहिस तेकर आधा में गए। अउ तुमन कर देवा वीडियो ला लाइक, नहीं तो तुमन के मोबाइल हमारी हैंग। त संगवारी हो, आज तक आप मन छत्तीसगढ़ी, हिंदी, अंग्रेजी अउ संस्कृत में गाना सुने होहा, लेकिन मैं हा कुछ अलग गणित में गाना सुनाने वाला हाँ। हाँ हाँ, गा त यार दार वाला। हे, one, to, three. Sine theta, cos theta, theta ही थीटा, थीटा के लड़ाई होगे, बोलो अल्फा ही बीटा। दो एकम दो, दो दूनी चार, तीन दू पाँच, कोयल ढाके नाच, पाँच दूनी 10। तोर जगह हे बोलेरो त मोर जगह हे बस, बस मा चघ के मेला जाबो, आनी बानी के हमन खाई के खाबो। कैसे? आ जा रे टुरी, तोला मैं गणित पढ़ाहूँ, चीता के मार मैं तोला बताहूँ, स्कूल में जाथस अउ करथस पढ़ाई नहीं, जाके ये बात तोर दाई ला बताहूँ। आज कम तो कम से कम 100 रुपया पक गे मोर। एको दू ठा शायरी अउ मार देथंव त 250 रुपया के बन जही। आज 15 अगस्त त दार बेचे नहीं गे हंव, तेकरो पैसा वसूला जही। अउ खाए बर बूंदी मिलही ते अलग फायदा हे। अब मैं शायरी बोलना चाहता हूँ। हाँ, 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 हाँ। बोल ना, बोल ना, स्वागत है, स्वागत है। आसमान में उड़थे चिरैया अउ जमीन पे रहिथे पशु। वाह, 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 वाह। कि आसमान पे उड़थे चिरैया अउ जमीन पे रहिथे पशु। हाँ, हाँ, जमीन पे रहिथे पशु। कि आसमान में उड़थे चिरैया, जमीन पे रहिथे पशु, अउ वृक्षों में है जीवन, जिसकी खोज की थी जगदीश चंद्र बसु ने। हाँ? अबे ताली बजावा ना रे। ओ पूरा करिया दार वाला। साला एको ठा लॉजिक हे तोर शायरी में? लेवा त यार चुटकुला बोल देथंव, ओमा का हे। एक बार संता और बंता में बहस हुआ। संता बोला, मेरे दादाजी इतने अमीर और भुलक्कड़ थे कि लाठी बिस्तर पे रख के खुद कोने में सो जाते थे। तो बंता बोला, अबे ये तो कुछ भी नहीं है। मेरे दादाजी इतने अमीर और भुलक्कड़ थे कि पान को चबाकर बिस्तर में थूक देते थे और खुद खिड़की से बाहर कूद जाते थे। ओ भाई, दार वाला एक नंबर, मजा आ गे, मजा आ गे। लेवा न त गुरुजी, पैसा वाला नहीं दे सका, नहीं तो फिर जाहूँ मैं हा। अरे करिया, तोला एमएलए साहब 500 रुपया दिही न रे। अब हाँ, हाँ, मोर कोत ले 500 ले ले, हाँ, हाँ। लेकिन एसो के चुनाव में मोहित ला वोट दिहा। ठीक हे रे बाबू, अपन दाई बाबू ला घलो कह दिहा। हाँ? ये ले धर बाबू रे। लेवा जी कैमरामैन, फोटो लेवा, स्टेटस लगाबो। 200 रुपया ला मोला देबे रे दार वाला, मैं कहे हंव त पाए हस। अब मैं बुलाने वाला हंव हमर बम्फायर भाई बंसारुद ला। बारूद भाई जल्दी आवा, अपन गाना प्रस्तुत करा। भारत माता की जय। संगी हो, हमन भारत देश के निवासी अन अउ हमला भारत देश में बहुत ही ज्यादा गर्व फील होथे। अउ जे मन ला अपन भारत देश में गर्व फील नहीं होय, ते मन ह पाकिस्तान में जाके रह सकत हा। मैं ह गलत रहा चाहे सही, दूध ला बिलो के बनाथन हमन दही अउ मही। दुश्मनी तुमन दुश्मन से लिहा, लेकिन बारूद सरकार से नहीं। मैं एक गीत प्रस्तुत करना चाहता हूँ, कृपया अगर मेरे से गलती होता है तो उस पे ध्यान देवें और मुझे बताएं, ताकि मैं अपनी गलतियों को सुधारने का प्रयास कर सकूं। लेकिन उससे पहले मैं सरस्वती माता का वंदना पेश करना चाहता हूँ। इसके लिए मैं अपने प्रिंसिपल सर और अपने अध्यापिका मैडम से आदेश लेना चाहता हूँ। हाँ, हाँ बेटा बारूद, बिल्कुल, बिल्कुल। शुक्लां ब्रह्मवर्चसं परमाराध्यं जगद्व्यापिनं पुस्तकधारिणं अभयदां जात्यन्धकारपहारिणं हस्तैस्फातिकमौलिं विदधती पद्मासने संस्थिताम्। वन्दे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां। वन्दे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां। बोल सरस्वती माता की जय। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवर्ण ज्ञानी महामाई ए शारदा माई वो, ज्ञानी महामाई ए शारदा माई वो, ज्ञान के देवैया दाई वो। हाँ, ज्ञान के देवैया दाई वो। शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे, साधो नाही सर्वत्र चंदनम नाही वने वने। सर्वतीर्थमयी माता सर्वदेवमय पिता, मातरम पितरम तस्माता सर्वयत्नेन पूज्यते। मेरा देश सलोना देश, सचमुच चांदी सोना देश, पर्वत घाटी वाला देश, सौंधी मिट्टी वाला देश, ऊंचे पर्वत वाला देश, जग में बहुत निराला देश, आगे आगे बढ़ता देश, नहीं किसी से डरता देश, मेरा देश सलोना देश, सचमुच चांदी सोना देश। साला बारूद, का कंझट करत हस, भाग एकर ले। सफा रट के आए हवस, अउ जतका बेर के स्टेज में गेस ना, चपड़ चपड़ मारते था। पैसा मिलही करके सोचत होबे ना, त 1 रुपया नहीं मिले तोला। बाबू रे, मोला तोरे सही ललचाहा मत समझ। मैं पैसा मिलही कहिके स्टेज में गाना गाए नहीं आए हंव। उसना काम तुमन के रथे, ओकरे बाद वाद विवाद में नाम लिखवाए हंव पैसा मिलही कहिके। धर पादो तोर माइक ला। जेमन वाद विवाद में नाम लिखवाए हा, तेमन स्टेज में पहुंचा जनसलदी। हंसा, त आज के वंशाज विवाद हे, टुनसुरी मन ला पढ़ाना चाहिए या ननसई पढ़ाना चाहिए? टूरी मन ला नहीं पढ़ाना चाहिए, आजकल सफा बिगड़ जात हे। काबर नी पढ़ाही करिया टूरा? टूरा मन नी बिगड़त हे का, पढ़त लिखत हे ता? धन कोन समान टूरा मन दूध के धुले? पढ़ाई लिखाई के कंपेयर काकरो नेचर के संग में मत करा। टूरी मन ह पढ़े लिखे जात हन कथे अउ टूरा मन संग ना घूमे भाग जाथे। हाँ, त टूरी मन ला भगवाने वाला भी खुद तो टूरा मन हरे रे। टूरी मन ह टूरी टूरी होके भागतिस तेहू नहीं। ओला तो टूराए मन भगवाथे ना। हाँ, एकर हिसाब से टूरा मन के पढ़ाई लिखाई बंद करवावा। हे, तहाँ तोर दाई ह देश ला संभाली। ये टूरा, दाई ऊपर मत जाना। तोर बाबू के ऊपर तो जाए भी नहीं सका। काबर कि तैं तो कहत हस कि टूरा मन के पढ़ाई लिखाई बंद करवा देना चाहिए। हाँ? टूरी मन के पढ़ाई लिखाई बंद करवावा, टूरी मन के। पढ़ लिख के भी काज करही, एसडीएम बने जाथन कहिके आने डौका लेके भाग जही। नहीं तो फेर घर में के खाना ही के बनाही, तेकर ले अच्छा काय करही पढ़ के। रे टूरा, एके झन सही सबे टूरी नहीं रहे। घर ला चलाए के लिए लड़की मन ला पढ़े लिखे होना जरूरी है। हालांकि टूरा मन अनपढ़ रही तभो ले चलही। हाँ, टूरा मन ला अनपढ़ रही कहत हस, त बाद में तोर बाबू ह तोर बर सरकारी नौकरी वाला डौका थोड़ी ना खोजही। फेर बता, नहीं पढ़ा मैं, आज ये कुछ नहीं करवा, हाँ। अउ बाद में फेर तोई के शादी करिहा, करबे ना? भाग रोगहा, तैं नौकरी पा जाबे ना, तभो ले तोला शादी नहीं करा। देखे हस अपन मुंह ला, कलुठवा कहाँ के। वेस्ट इंडीज मन कस तो तोर मुंह दिखथे। हाँ? कोन ले वेस्ट इंडीज कहत हे रे? मोर अत्ता हैंडसम अच्छू बच्चू तक नहीं है, पूछ ले। भाग रोगहा। मुंह लाइट में इतना मारी है, इतना मारी है। अबे करिया, मारपीट नो हरे, वाद विवाद हे हा। चुप रह साला तैं, हाँ? का कहिस ओ मोला वेस्ट इंडीज कहिस हे, रुक ओकर पुर गया। का कहते तो रे घऊ? टूरा मन ला नहीं पढ़ाना चाहिए, नहीं पढ़ाना चाहिए, नहीं पढ़ाना चाहिए। त पढ़े कोन आथे रे? हमन तो लाइन मारे आथन। देखत हस रोगहा ला, ओतको में कैसे उटपुट टांग गोठियाथे। रोगहा कोन ला कहे रे तैं ह? तैं हो जा ना रोगही। देखत हस छुतहा टूरा ला कैसे गारी देथे। तैं छुती हो जा ना। भड़वा। तैं भड़वी हो जा ना। देखत हस मरहा ला कैसे मुजोरी लेथे। मरही। ए चिंकी रिंकी, पीटा तो टूरा ला रे। ले तो छू के बतावा रे। हमू मन तीन झन हन, इतना चुंदी हटक हटक के मारबो ना, पूरा ज्ञान गठरी आ जाही। बे अच्छू, ए करिया के चक्कर में मार नहीं खाना त चुपचाप एक कल्टी मार। पीटा रोगहा ला। मारा तो ए अच्छू बच्चू तू मन हा। कहाँ के अच्छू बच्चू, भाग गे ओमन तो। ही, दादा। देखा चाहन चलन पिटबो एला।